जी महाराज अणभे वाणी में अपने सिमरण रांग में फरमावे। भांति भांति महाराज फरमावे कि भाई ज्ञान सुण नर चेतो रे, आपां ज्ञान सुण और कीकर ही कर और चेतन हो जावां। चेतन यानी शरीर हूँ तो आपां यूं चेतन ही हां, चलां फिरां, दौड़ां, काम करां, आत्मा चेतन हो जावे, आत्मा परमात्मा री भक्ति में लाग जावे। तो आत्मा परमात्मा री भक्ति में कीकर लागी? महाराज रो ज्ञान सुणां आपां, महाराज ज्ञान री चोट अपने मन ने लागी, तो अपने मन ने समझ में आए कि महाराज वो ज्ञान कांई कहवे और अपने भक्ति करनी है। भजन क्यों करनो है कि आयु अपनी जो है आ कम है, मरत लोक में आयु दिनों दिन घटे। आव घटे तन छींजे, तन तो अपनो दिन दिन होवे कमजोर और आयु दिन दिन घटे। जेड़ो 10 साल पहली तन हो वेड़ो शक्ति अबे कोनी, और आवण वाला अगर 10 साल आपां देखां तो बड़ी शक्ति। और आयु आज रो दिन गियो तो आयु घट गई। और अबे तो पहला 100 साल जीवता, 90 साल बडेरा, अबे तो 60 साल और यूं क्षणभंगुर है अपनी आयु। पानी रो बुलबुला समान है, किन टाइम फूट जा कोई भरोसो नहीं है। नाशवान शरीर आपां केवां। जणे महाराज फरमावे भाई, इन नरदेह में रही, आपां सब गृहस्थ में हां, गृहस्थ में रही, अपनो पेट पाल, अपनो परिवार पाल, अपना कर्तव्य पूरा करता रे हाथे भजन कर लां, पेट री भी कर लां और ठेठ री भी कर लां। इण वाते महाराज आपरो ज्ञान मरत लोक में अपना वाते रखन गया है। मैं तो चल्या अगम कूं भाई, ज्ञान धरियो मरत लोक माय। मैं तो उन देश गया भाई, वो ज्ञान है, इन्हें पढ़ सीख और इन्हें घट रा में उतारनो है, इण आत्म चेतन ने जगानो है। तो महाराज सिमरन राग में फरमावे, सिंह सो गज सवान सूं सेजूं, बिलको देख मुसंबर धायो। हाथियां रो झुंड रेवे, शेर ने देख न भाग जावे, कुत्ता ने देख खरगोश भाग जावे। वासंग वाज सुणी गरुड़ा डर, प्याल को पैसत बार में लायो। चूहो रेवे, ऊंदरो रेवे, बिल्ली ने देख न बिल में घुस जावे है। और गरुड़ री आवाज सुनने सर्प है, वो बिल में चले जावे। ग्वाल को देख नहीं सिंह ठाडो, जागृत गांव जां चोर नहीं आवे। जटे मिनख जागता रहे, उठे चोर नहीं आवे। तो महाराज फरमावे, नाव प्रताप कहे सुखदेव जी, वाज सुणे ओ अंध बजावे। परमात्मा रो नाम में ऐसो पराक्रम है, जटे नाम री भक्ति रहे, उठे अपना पाप है, कर्म है, वे नष्ट हो जावे। ज्यूं कुत्ता ने देख ने बिल्ली चली जावे, भाग जावे, बिल्ली ने देख ने चूहो चली जावे, भाग जावे, गरुड़ ने देख ने सांप बिल में घुस जावे, तो राम नाम रा प्रताप में, महाराज रा सिमरण में इतो पराक्रम है कि पाप सारा कट जावे। इतो भारी पराक्रम महाराज रा सिमरण में, महाराज रा ज्ञान में, महाराज री भक्ति में। केवल भक्ति है, केवल निकेवल ज्ञान है, इतो पराक्रम है। भजन किया सु कर्म रे कटे पलक के माय, बाकी कर्म कटे कोनी। या तो कर्मा ने भोगो, कर्म अपनो कोई भोगी, अपना इतना कर्म है, कई जन्मां रा क्रम में वे आपां भोगियों उतरे ही नी आपणो। तो भजन करणा सूं वे कटी। जणे महाराज फरमावे, कहाँ ओस को नीर फूस को तप कहावो। ओस रो पाणी रे, रात रा ओ पड़े नी। आपां देखां उणूं प्यास बुझ जावे तो उणूं प्यास नी बुझे। गहणो कहाँ कथीर रुख एरंड कहाँ वायो। फूस रो तप ज्यादा देर नी चले। कथीर ने गहणो केवां तो पण बेचां तो उणरो पइयो नी मिले, रकम नी मिले। सोना ने घालूं ने कथीर काम आवे। आपां देखां उणरो होना रो भाव बढ़ जा तो वो नी बटे। अरंडी भले ही कहलावे कि भाई अरंडी रो पेड़ है, तो उण वा लकड़ी कोई काम आवे, कोई उणरो फर्नीचर बणे, कोई बात। तो महाराज फरमावे, धुएं को क्या कोट घड़े को मोती लीजे। पाणी रो घड़ो घणो ही मोती तरह दिखे, पण मोती रो काम नी करे वो। आक काठ को मेल झूठ केतो एक रीजे। आकड़ा री लकड़ी रे, वा मेल में काम नी आवे। बादल की क्या छाँव जाल ढोको घर आणो। बादल छाया जाता टाइम नी लागे। तो महाराज फरमावे, केवल बिन सुख राम के नाव ऐसा सब जान। केवल नाम वो नेचर है, वो इण प्रकार है, वो सबसे ऊपर है। महाराज फरमावे, राम नाम सत जान, राम बिन झूठ सगाई। साची चीज है राम नाम है। राम जी रे नाम बिना सब प्रेम झूठा है। यानी संसार रो कोई प्रेम है, वो सारो झूठो है। वो झूठो क्यों है? वो साथे नी चाले। संसार में आपां घणी रिश्तेदारी करां, प्रेम करां, दोस्ती करां, लेन देन करां, सब है। वो झूठो कांई, वो अठे तक ही जाए, अपणो शरीर खत्म रियो न वो रिश्तो खत्म है। पाछे खाली नाम बन जाए, वो म्हारे हो न वो म्हारे हो। नाम री पहचान। लेकिन राम नाम सत जान, राम जी रो नाम है, वो अंत समो शरीर छूटा रा पछे इण आत्मा रा साथे जावे, जण वो है साचो। गोत कुटुंबो बहुत अंत एको ही जाई। हटवाड़े को लोग आन गृही सब भेळा। आप आप के काज आन सब हुई हुए भेळा। ओ हटवाड़ा ज्यूं मेळो है, ज्यूं मेळा लागे नी गांवां में, हाट लागे, आज इण गांव 2 दिन रेगो, 3 दिन रेगो, 4 दिन रेगो, व्यापार कर लियो, पछे उठूं उठने अगले गांव जावे। तो महाराज फरमावे आपां सब इण जगत रा मांय हटवाड़े रा काम हूं आपां हैंग भेळा रियोड़ा। ओ मेळो रियोड़ो है। अठे आवां, सुख दुख भोगां और अपणो काम कर और पाछा चल्या जावां। बिणज करे बोपार संच अपने घर जावे। जन सुखिया नर मूढ़ हीरे का दाम गमाय। मूर्ख है वो जीव जो हटवाड़े यानी मेळा में आई और आपरा कने धन है वो ही गमाइन चल्यो जावे। आया आपां कांई लेन, सांसा रूपी पूंजी लेन आया महाराज आगे। नरदेह लेन आया और इणा बावजूद भी भजन नी करां और है जो सांसा रूपी पूंजी गमाई और कर्मां रो भारो लेन जावां हाथे, तो महाराज फरमा रिया है, आपां ठगीज रिया। वो गृही में सब जीव हाट मंझ भेळा होई। नफो समझिया होय वसत मोलावे कोई। गाफल गोता खाय गिरे को दाम गमावे। भांड भया देखाय फेर पीछे पछतावे। मेला बिखर जाय फेर कारी नहीं लागे। और और सुखराम फेर मौसर नहीं जागे। मेला बिखर जाय फेर कारी नहीं लागे। सांसा रूपी पूंजी खत्म वे जाई, वो मेलो बिखर जाई। पाछे आपां देखां भळे आलो मेलो मंडे अन भळे मां व्यापार करां, अबे मौको आ जावे तो बार बार आ नरदेह नी मिले। और सुखराम फेर मौसर नहीं जागे। अबे मौसर अवसर नी मिले, अबे नरदेह मिले नी मिले कोई गारंटी नी। नरदेह मिल जा तो महाराज शरणो मिले नी मिले, इणी भी कोई गारंटी नी। तो करना सो अभी कर लो। बार बार नर देह नहीं रे, कर लो अपनो काज। बार बार नर देह नहीं रे, कर लो अपनो काज। जन सुखिया इण जीव की म्हारा सतगुरां जी लाज। सुखिया इण जीव की म्हारा सतगुरां जी ने लाज। चालो नी रे हंसा अपना राम जना रे देस। सवा पग को बंछे सदा रे शिव सनकादिक सेस। सवा पग को बंछे सदा रे शिव सनकादिक सेस। चालो नी हंसा अपना राम जना रे देस। तो महाराज फरमावे, बार बार नरदेह नहीं रे, कर लो अपनो काम। बार बार आ नरदेह नहीं मिले, अपनो कारज कर लो। महाराज फरमावे, महाराज आ सिंवरण रो पराक्रम बतायो महाराज, कि महाराज री सत्ता में कितो पराक्रम है, महाराज री भक्ति में कितो पराक्रम है। महाराज भक्ति ने आपां कई बड़ी सरल जाणां, हर आदमी महंगी नी जाणे। जिने मालूम है महाराज भक्ति रो पराक्रम, वो तो बहुत महंगी जाणे, लेकिन लाखां जीव महाराज री सत्संगत ने सुणे, तो जरूरी नी है लाख हूँ लाख ही महाराज री भक्ति ने महंगी जाणे। कई जीव रे कर्म आडा कर जावे, वे सरल जाण ले। तो महाराज आपरी भक्ति रो, आपरी सत्ता रो पराक्रम बतायो है। जिण मुख में हरि नाम करम को जोर लागे, भूत प्रेत छल छिद्र जम दूरा से भागे, विषे व्याध सब जाय रोग व्यापे नहीं कोई, 84 को काट जीत जम निर्मल होई। देव करे प्रणाम विष्णु ब्रह्मा शिव जावे, जन सुखिया निज नाम ब्रह्म के my मिलावे। जिण मुख में हरि नाम करम को जोग लागे। राम जी रो नाम जिणा मुख में है, उठे कर्मा रो जोग लागे नी, कर्मा रो जोर ही नी चले। इतो पराक्रम है राम जी नाम में। भूत प्रेत छल छिद्र जम दूरा सूं ही भागे, आगो ही रेवे। सारा व्याधि है, विषय व्याध सब जाय, रोग नहीं व्यापे, रोग व्यापे नहीं कोई। और 84 मिट जावे, और जम ने जीत और जन निर्मल हो जावे। इतो भारी पराक्रम महाराज रा ज्ञान भक्ति में है। देव करे प्रणाम, देवता उण आत्मा ने प्रणाम करे, संतां ने धिन धिन करे। ब्रह्मा विष्णु शिव चावे, म्हारा सामने आइन बंदावणो करे। जन सुखिया निज नाम ब्रह्म के माय मिलावे, निज नाम है उण देश की प्राप्ति करावे। ज्यां सिंवरिया हरि नाम जीत निसाण गुराया। मिलिया ब्रह्म सूं जाय सुन में शहर बसाया। जो जल गलियो लूण समंद सिलता समाणी। प्राण मिले ओ जाय नाम जुग माय निसाणी। कहा कहूँ इण नाम की आगे अगम लखाय। जन सुखिया रट नाव रे गरक हुआ इण माय। निज नाम में पराक्रम है। जको नाम रटियो है, उणा तो निशान गुराए, उणा जीत रा निशान गुराए। वा आत्मा परमात्मा मिली है। राजा जीत ने आवता पहला और दरबार महल में पहला गांव में घुसता, प्रवेश करता, जणा जीत रा निशान गुराजता, वे बाजा बाजता। ज्यूं इण महाराज भक्ति करे तो वा आत्मा जीते। मिलिया ब्रह्म सूं जाय, सुन सागर में शहर बसाया। तो महाराज फरमा रिया है, क्या कहूँ इण नाम की आगे अगम लखाय। अनंत ही शोभा है महाराज फरमा, नाम री कई शोभा। जो नाम ने रटियो है, वो आनंद पद रा मांय समाएगा है। इतो भारी पराक्रम महाराज सिमरण में है। राम नाम निज सार समझ सिमरे जन सोई। समझ सिमरे जन सोई। निज सार है, वो सार है। सारो ज्ञान करला आपां, जगत रा चारूं वेद, उपनिषद, पुराण सब बांचला, सारो या राम जी री भक्ति कर लो, इणो आत्मा रो कारज रही। और वा भी महाराज केवल ज्ञान री भक्ति, केवल भक्ति, उणसूं कारज होई। स्वर्ग लोक पाताल जग में परगट होई। और कई पराक्रम है इण महाराज भक्ति रो। जम माने मरजात चाल पासे नहीं आवे। दूरां सूं डंडोत साध को दर्शन चावे। मोघा पितर भूत अगति सुण सब हरखाया। सुख राम नाम परताप जीव को शिव मिलाया। जमराज भी संतां री मर्यादा माने, मर्यादा राखे। संतों आगो रेवे, दर्शन करे, डंडोत करे। संतां रे जावां आपां डंडोत करां, महाराज अठे, गुरु महाराज अठे आवां जणे, तो ज्यूं जमराज डंडोत करे संतां ने, संतां रा दर्शन करणी चावे। मोघा, पितर, भूत, अगति, जीव, ए सब आगा रेवे। महाराज कियो भाई सुख राम नाम प्रताप, और नाम में प्रताप है, इणा जीव ने शिव में मिला दे। तो महाराज फरमावे, राम शब्द सिमरत समंद में सेना तारी, पिरथी क्रोड़ 50 सहस ले सिर पर धारी। रकार और मकार में इतनी भक्ति है, शक्ति है इतनी के समुद्र माथे पत्थर तिरगा। रामचंद्र जी सेना लेन गया और समुद्र आगे आया कि भाई लंका तो इस समुद्र उठीने है, अब इण समुद्र ने कीकर पार करां? अबे तो हवाई जहाज भी पार कर दे, जहाज भी जा परा, कीकर ही जा परा। पहली तो साधन नी है, अब इतनी सेना ने कीकर ले जावां? जणे रामचंद्र जी हुकम लियो, महाराज ध्यान धरियो, जणे कियो भाई अठे समुद्र माथे पुल बांधो। जणे कियो हो रामचंद्र जी, आकाशवाणी री, हो रामचंद्र जी, परमात्मा राम, खुद राम नी, एक तो वे खुद राम हा, खुद रो राम नी, परम पिता परमात्मा है, वेणो नाम लिख और पत्थर हूँ तीर बांधो जको पुल बन जाए। उण परमात्मा रा नाम सूं, राम नाम सूं पत्थर तिरगा और पुल बन गो समुद्र माथे। तो महाराज फरमा रिया है, राम शब्द सिमरथ, समर्थ है, शक्तिवान है, कुछ भी कर सके, इतना समर्थ है। समुंद में सेना तारी। शेष नाग जी है, 50 करोड़ प्रति योजन रो भार लेन बैठा है। शब्द रट्यो पहलाद असुर सारा पछ मुआ। गरभ गुफा सुखदेव शब्द में पलट्या सुआ। पहलाद जी राम ने रटियो। राम नाम रा प्रताप सूं माता रा गर्भ में सुआ सूं सुखदेव जी रेगा। महादेव जी आज अमर है। शंकर अमर शब्द सूं पार्वती परले पड़ी। सुखिया सिमरत नाम ओ उमा न अमर करी। राम नाम में पराक्रम है। शंकर भगवान के नो नाम हो। पार्वती बार बार जन्म मरण में आवती, वो नाम पार्वती ने भी शंकर भगवान दियो। कटे दियो? अमरनाथ। जटे अमरनाथ यात्रा जावे नी अपना सारा सनातन धर्म वाला, अमरनाथ में दियो। तो आज भी उठे अमरनाथ रा माय वो सुओ जको नाम सुणियो वे कबूतर उठे आज भी मौजूद है। सारी चीजां आज ही है उठे। और उठे क्यों आया अमर के उण शिला रे माथे बैठ और शंकर भगवान पार्वती ने वो राम नाम रो भेद दियो, वा शिला पारस रेगी। तो महाराज फरमा रिया है, सुखिया सिमरत नाम हो, सिमरत नाम है। चली सेना कर काप रेत रावण कूं मारी। जब बोले रघुनाथ भगत मेरा मैं तारूं। मरूं मरूं मैं राम राम मुख इनके आवे। मरूं कहत मुनेश सदा मेरा जस गावे। हा हा राम मैं राम जान मैं एक जवन तार्यो। अरध नाम सुण आवाज गृह गजराज उदार्यो। गुण आखर सुख राम के ररो ममो के तार्यो। महाराज फरमावे, अजामेल हो, जाणे अजाणे में राम नारायण नाम पुकार्यो, उण उद्धार रेगो। रकार मकार ऊं जो सिमरण करे, वो संसार रूपी सागर में तिर जावे। गजराज है, उणने मगरमच्छ पकड़ लियो, उणने महाराज उबार लियो। सोर शिला सिंह सबद करम कुंजर उठ भागे। गरुड़ पाख सुन पनंग प्राण वाज सुणता तन त्यागे। नग निवण मुख नाम सुधा विष को गुण जारे। पाप रूप पाषाण नाव नौका ज्यूं तारे। बड़ी रसायन नवनीत जड़ी जुगत सो जोड़ ले। सुख रामदास सोगी शब्द करम कनक से जा गले। महाराज फरमावे, सिंह रूपी आवाज है। महाराज दृष्टांत दियो कि वे छमाले आवे छीणा उठावण ने, वे कई करे, छीणा में वे हाकड़ा घाल और हैंग एक हाथे आवाज करे, जण वो बड़ो पत्थर ही उठ जा। तो महाराज रो नाम वो सिंह रूपी है। केड़ी चीज रे वा महाराज फरमा रिया है, उण आगे हार जावे। तो सतशब्द है, सोगी तरह है, कर्मा रो नाश कर दे, कर्म गाळ दे। सोना ने ज्यूं सोगी गाळ दे, ज्यूं भजन है, सिमरण करे, सतशब्द में तो पराक्रम है, वो कर्मा ने गाळ देवे। चंदन बनि जड़ जान परस चंदन बन हुआ। चंदन रा बन रा मांय जड़ है, उणी हवा है, वा खुशबू फैलाए दे। अमृत कोई अनजान में पी ले, वो अमर रह जावे। अमृत पिया अजाण करे संजीवन मुआ। लोहा पारस परसता जड़ कंचन होई जावे। अनजान में लोह न पारस भिड़ जावे तो उण लोड़ा ने वो सोनो बणाए ले, चाहे वो जाण रो चाहे अजाण रो। क्यों, वो उणरो गुण है, वो आपरो गुण बताए। कामधेनु कल वृक्ष माग मंछा फल पावे। कल वृक्ष नीचे कोई जाए और इच्छा करे तो इणी इच्छा पूरी रह जावे। तो राम नाम चिंतामणि मंछित त्या कारज करे, सुख राम पराक्रम वसत का भज्या नाव भव जल तिरे। आ राम नाम रूपी चिंतामणि में इतो पराक्रम है, मन चित्या कारज करे। जो राम जी री भक्ति करे, महाराज मा प्रेम सूं और रीत पास सूं और निर्मल होइन भक्ति करे तो मन चित्या कारज ना रह जा। क्यों रेवे? महाराज फरमा रिया, आ वस्तु ही ऐसी है, इणमें पराक्रम ही ऐसो है। सुख राम पराक्रम वसत का, ज्यों लोह हूँ पारस मिलने अपना आप लोह सोनो बन जावे, तो भजिया नाव भवजल तिरे। जको राम जी री भक्ति करे, उणने भवसागर पार तिरनो पड़ी, यानी वा आत्मा परमात्मा में समाय गई, पाछी गर्भवास में नहीं आवे। वो पराक्रम ही है इण नाम में। परीक्षित सिमर्यो 7 दिन, 60 दिलप एक जाम। नामे तो भारी कयो, हळको कियो सराम। हळको कियो सराम पात जो पाहण तार्या। पात भया गिर मेर दास ज्यों मना विचार्या। सुख राम नाम चिंतामणि, ए मन चिंत्या काम। परीक्षित सिमर्यो 7 दिन, 60 दिलप एक जाम। राजा परीक्षित 7 दिन सिमरण करियो और उण देश की प्राप्ति कर ली। राजा खटदिलीपा एक पहर सिमरण करियो और उण देश में समायगा। नामदेव जी हा, नाम ने पहाड़ रूपी भारी कर दियो और रामचंद्र जी हा पत्थर हा, वेने हल्का कर दिया पत्थर जी। तो महाराज फरमावे, आ नाम रूपी चिंतामणि है, जो संकल्प करे, जेड़ो करे, वेड़ो उणरो काम रह जा। ज्यूं मन चित्या कारज करे महाराज, जो मन में चावे ज्यूं कर ले। पत्थर ने पत्ता समान कर दिया और पत्ता ने पत्थर समान कर दिया। वो पराक्रम राम जी रे नाम में है। महाराज रा ज्ञान रो, महाराज रा भक्ति रो, गुरु शरणा रो विश्वास रहणो। विश्वास है अपणा में और विश्वास साथे प्रेम है और पछे भजन करां तो कसर नहीं, जणे आ रीत पाठ बणे। प्रेम ही नहीं है उण चीज हूँ, पैसों कितो प्रेम है अपणे। अबार कोई कियो रे 1 करोड़ रुपयो बे उठे पड़ियो, आपां सत्संग छोड़ने ना आ जाए। इतो प्रेम पैसों, दृष्टांत है। तो इतो प्रेम, जितो प्रेम जगत सूं राखे, उतो राम सूं राख, उतो प्रेम राम जू राखां, तो महाराज सुणा जणे मन चित्या काम रेवे, हेर फेर नहीं रेवे। तो महाराज फरमावे, साचो है हरि नाम और सब ही जग झूठे। हे आत्मा, ओ संसारी भाई बहन सुणो, साचो हरि नाम है, महाराज रो नाम साचो है, बाकी जगत में सारा काम झूठा है। ज्यूं जल की पिणियार होय उपजे सब फूटे, नीचे रहे न कोई, अंत सब ही चल जावे। परदेसी की प्रीत ताय में क्या सुख पावे। भांड भया इण संग नाम कहता धर लाया। केवल बिन सुख राम नाम ऐसा दिखलाया। पाणी रो बुलबुलो रेवे, वो रेवे न फूट जावे। तो जगत इण समान ही है, जगत इतो ही है, बुलबुला समान जगत है। जित्ती आयु है, जित्ते रेवे न पछे फूट न चल्यो जावे। परदेसी हूँ कित्ती प्रीत रहे, मेहमान कित्ता दिन रुके? कोई 2-4 साल तो मेहमान रुके कोनी, आया 2 दिन, 4 दिन बस। तो परदेसी हूँ इत्ती प्रीत रहे। तो महाराज फरमा रिया है, केवली भक्ति है, आ नैन च रखियोड़ो है, जिने आत्म चेतन प्रगट रह जावे, उनी 84 कट जावे। जिने आत्म चेतन प्रगट नी रेवे, उनी 84 नी कटे। और वो प्रगट किकर रेवे? वो प्रगट रेवे महाराज भक्ति रा, अरदास करां महाराज ने, गुरुदेव ने, सतस्वरूप भगवान ने अरदास करता रहां, बार बार सत्संगत करता रहां, गुरु चरणां में आया, विश्वास रखां नाम रो, तो महाराज मेहर करे। इति सिमरण को अंग। महाराज हवे भुरकी रा गंध में फरमावे कि भई म्हारा नाम री आ भुरकी ऐसी है, आज जिने मैं फेर दूं, वो इण भवसागर हूँ पार उतर जावे। श्री गुरु चरण सरोज में नवण करूं कर जोड़। राम नाम की भुरकी लेवे सो मेरे सिर मोड़। गुरु महाराज चरणां में बारंबार प्रणाम है, जो राम नाम री भुरकी लाया है, वे म्हारा सिर रा मोड़ री तरह है। जो राम जी री भक्ति लेन आया है और जो राम जी री भक्ति कर रिया, महाराज फरमा रिया है, सिर रा ताज है। ब्रह्मा विष्णु देवता सिमरे सकत महेश। राम नाम ज्यां दिन जप्यो धरणी धरी फनेस। तीन लोक रा देवता भक्ति कर रिया है, सहज ही भक्ति कर रिया है, उणा पराक्रम सूं पृथ्वी ने धारण करन बैठा है। धर्म सनातन ठेठ सूं नवो पंथ के नीच, तागल जंवरो फास दे नाखे नरकां बीच। आदि अनादि काल सूं धर्म है सनातन धर्म। और नयो पंथ के नीच, जिनमें अक्कल बुद्धि ज्ञान नी है, वो के वो महाराज रो ज्ञान नवो है। तो महाराज फरमा रिया है कि इण पृथ्वी री उत्पत्ति जो है इण राम नाम सूं, इण आधार ले लिया। राम नाम सत मंत्र है, पापी कहे फितूर। साचो मंत्र तो राम नाम है, और जो पापी रेवे वो महाराज री भक्ति ने फितूर केवे, और जो फितूर केवे उण वास्ते कई है, लग 84 जूण वे भुगते बेसूर। जको महाराज रा भक्ति री निंदा करे, महाराज रा नाम ने फितूर केवे, महाराज रा ज्ञान री निंदा करे, वे लग 84 में भुगती। परगट साचा पंथ कूं ले बुरकी को नाम। इण बुरकी से सो उधरिया, सो वरणे सुख राम। महाराज फरमावे, इण बुरकी ने महाराज ज्ञान सूं कुण कुण तिरिया है, किनो किनो उद्धार लियो, वो मैं बताऊं। कोई के पाखंड, कोई के भुरकी, कोई के मोई फेनी। राम भजन की मरम न जाणे, देखो जुगत अज्ञानी। महाराज फरमावे, म्हारा ज्ञान ने कोई पाखंड केवे, कोई भुरकी केवे, कोई फितूर केवे, वे म्हारा ज्ञान री मरम नी जाणे के। म्हारा ज्ञान ने पहचाण्यो नी है, उन्हांने ज्ञान नी है के। मैं पाखंडी, मैं पाखंडी, ऐसा पाखंड मेरे। राम सिमरता बहुरण फिरसी, लग 84 फेरे। ऐसो पाखंड है कि म्हारो पाखंड कोई धारण कर लेवे, 84 मेट दूं मैं। मैं फैनी बाबा फैनी, मैं तो ऐसा फैन चलाऊं, लग 84 जीव पड़त है, जाकूं मोकल खाऊं। 84 में कोई जीव पड़ियोड़ो रहे, ऐसो मैं जादू कर दूं, उन्हें मैं अमर लोक में भेज दूं। ऐसो म्हारो फितूर है महाराज फरमाया। कोई एड़ो फितूर केवे तो फितूर धारण तो करो। भुरकी संतों भुरकी मेरे, जामें फेर न पारा। जो लेवे ताई मैं डारूं, जुग सूं कर दूं न्यारा। इण भुरकी सनकादिक भरम्या, साध संगत ही भावे। सूत कथा सुण जाय पयाला, सांझ बैकुंठी धावे। इण भुरकी में सनकादिक भरमाएगा और साध संगत मने अच्छी लागण लागी। सूत जी कथा सुणण वाला हा, वे दिन में पाताल में जाय और सांझ रा बैकुंठ में चलिया जाता। आ भुरकी शंकर उर धारी, जुग में निर्भय होई। पार्वती के नहीं आ भुरकी, मर मर जावे सोई। महादेव जी के ना भुरकी यो ज्ञान है, तो वे निर्भय रहेगा। पार्वती जी हा, वे बार बार जन्म मरण में आवता, जण महादेव जी ने भेद बतायो। लक्ष्मण राम बिचारी भुरकी, वशिष्ठ मुनि पे आया। सतगुरु कृपा कर ले दीनी, केवल माय मिलाया। रामचंद्र जी अवतार लिया, लक्ष्मण जी हा, वशिष्ठ मुनि वेणे ज्ञान दियो। ओज ज्ञान जो आपां महाराज केवलो ज्ञान सुण रिया हां, बांच रिया हां, ओज ज्ञान महाराज तुम्हारी आया कठूं है उत्पत्ति, कुण कुण धारण करियो है। हनुमान सीता के भुरकी, लक्ष्मण कूं फेर दीनी। तीनों चोर चढ़्या गढ़ चौथे, पूछ वा परगट कीनी। हनुमान जी आ लंका रे माय गया और रामचंद्र जी सैलाणी वा अंगूठी ही सीता जी ने दी और सीता जी कियो, हे हनुमान जी, ए लंका रा रावण बड़ा मायावाली है, ए थाने मार दी। जणे हनुमान जी कियो, हो माता, मैं तो आपरा शरणा में आयो हूँ और मने अगर ए राक्षस मारी तो बिड़द आपरो जाई। जणे सीता माता हनुमान जी ने कियो, एक रकार मकार बताऊं, मरे है न मारियो कोई। एक रकार मकार, आ रकार और मकार री भक्ति, आ केवली भक्ति सीता माता हनुमान जी ने दी और हनुमान जी पूरी लंका ने जलाइन पाछा आया। और उठूं जो है लक्ष्मण जी ने सीता माता ने समय में दी और वे पार पूगा। महाराज मारिया है, आ ईज वा भुरकी है कि जिने आपां आज सुण रिया हां, बांच रिया हां, जिने आपां महिमा कर रिया हां, जिनो भजन कर रिया हां आपां लोग, आ इस भक्ति में इतो पराक्रम है। गोपी चंद भरतरी दोनूं, गोरख चरणा लागा। ज्यों आ भुरकी त्यों ही लीनी, जूंरा मरण भव भागा। गोपीचंद जी भरतहरि हा, तो ई मामा भाणजा गोरखनाथ जी कने गया, शरणा में जाय ने भक्ति ली और जन्म मरण मेटियो। मछंदा के आई भुरकी, ठीकर ले उर धारी। कतर श्याम आ भुरकी लेकर, चारूं घात बिडारी। मछंदर नाथ जी आ भुरकी ठीकर जी कनूं ली और धारण करी। और कार्तिक स्वामी है ने आ भुरकी ले और जन्म व्याधि जरा मृत्यु रहित रहेगा। दत्त दिगंबर के आई भुरकी, हस्तामल पे आया। दत्तात्रेय जी कने आ भुरकी हस्तामल जी हा वेणा कने आया। 12 बरस मौन में बीता, भुरकी नाक बोलाया। 12 बरस री मून धारण करी हस्तामल जी ने, और दत्तात्रेय जी आ भुरकी डाल वण बोलाय ने भजन करायो। शंकराचार्य ब्राह्मण होता, जन्म मरण की कहता। दत्त दिगंबर बाई भुरकी, वेद छाड़ियो बेता। शंकराचार्य जी ब्राह्मण हा, त्रिकालदर्शी हा, जन्म मरण री कह देता कि भाई अठे कद जन्म रहेला ने कद मृत्यु है। और दत्तात्रेय जी कने आया, वे वो ज्ञान दियो, वेदां रो ज्ञान सारो छोड़ और शंकराचार्य भक्ति में लागा। जन प्रहलाद पटण कूं जाता, सिरिया दे समझाया। भुरकी पढ़ी तजी कुल विद्या, राम नाम लिव लाया। प्रहलाद जी पड़ू ने जाता और सिरियादे माता वो ज्ञान दियो। ज्ञान कीकर दियो? महाराज भगत मान लाया के न्याव, सिरियादे न्याव चुन लियो और उण मांय बच्चा रहेगा, बिल्ली रा बच्चा, बिल्ली रा बच्चा रहेगा और न्याव ने सुलग दियो, आग लगाई दी, कियो भाई मटकियां सारी पकाई दा, न्याव रे मटकियां पकावणो। आपां तो ए जाणां, आजकल री पीढ़ी नी जाणे, काची मटकियां ने गोळो कर माथे घास फूस रखन पकाया करे कुम्हार, उणने न्याव किया करे। तो बिल्ली रा बच्चा उण मांय रहेगा, भूलगा। सिरियादे कियो, जिण टाइम न्याव ने सुलगा, उण दिन बारे काढ़ देवां, भूलगा और न्याव ने सुलगा दियो। पछे याद आयो बिल्ली रा बच्चा अंदर रहेगा। जणे सिरियादे अरदास करी, हो महाराज, हो राम जी महाराज, आप रक्षा राखजो इण बच्चा री। तो प्रहलाद जी कने था, प्रहलाद जी कियो भाई ओ नाम किणो लियो, तो नयो नाम है। अठे तो हिरण्यकुश, हिरण्यकुश म्हारे पिताजी रो नाम चले। ओ राम जी महाराज, वो राम नाम किणो लियो? जण सिरियादे कियो मैं उण परमात्मा नाम लियो जो इण सबने अपनी रक्षा राखे और इण बच्चा ने बचाई। जण प्रहलाद जी कियो म्हारे आया पहली है, इण बच्चा ने बारे मत काढ़जो। जण वो न्याव 5-7 दिन बाद में ठंडो पड़िया करे और वो ठंडो पड़ियो, बारे काढ़िया, जण बच्चा सलामत निकलिया। जण प्रहलाद जी ने विश्वास होया कि साचो राम नाम वो है। जण वे सिरियादे माता कनूं है आ भक्ति ली और कुल विद्या यानी हिरण्यकशिपु की सारी विद्या ही आपरे पिताजी री छोड़ और राम जी भक्ति में लागा। तो भुरकी में भरम्यो वो भारी, मात पिता गरु पाल्या। कर कर देख खप्यो कुल सारो, यूं भुरकी घर घाल्या। कई राक्षस आया, कई संकट दिया, कई प्रताड़ित करिया, लेकिन राम जी रो नाम नी छोड़्यो प्रहलाद जी और पार उतरिया गया। लो समय रहेगा। फिर आ जाओ। अब आप भुरकी ग्रंथ आप सुनाओ ना। तो महाराज फरमावे, 10,000 होता दक्ष पुत्र, राज काज बन आया। मेल्या मुगत मिल्या गुरु नारद, यूं बुरकी बरमाया। राजा दक्ष रे 10,000 पुत्र हा और राजा रा काम हूं वन में गया, उठे नारद जी मिलगा। नारद जी लेन कियो, भाई कांई काम करो भाई? के राजा रा काम करां, 10,000 पुत्र हा, वां पे एक पिताजी है। कियो भाई, ओ तो राज खुट जाई और राज करंता नरक पड़ंता नरक में जाणो पड़ी। और नारद जी भजन रो भेद ऐसो दियो, वे उठनूं जो भजन में लागा, राज काज छोड़ और भक्ति में लागा। राजा रा पुत्र सारा राजकुमार। तो महाराज फरमावे, दियो सराप सयो रिस नारद, जणे राजा दक्ष ने नारद जी ने श्राप दियो। बुरकी पग पसार्या, तीन लोक में फिर फिर डारे, कहता जीव उदार्या। कियो नारद जी, एक जगह पे थे टिकोला ही नहीं, के घूमता ही रोला के। तो नारद जी घूमता ही रहवे, महाराज ज्ञान रो प्रचार करता ही रहवे। तो महाराज फरमा रिया है कि इण भक्ति में इतो पराक्रम है, जणे राज काज छोड़, आज राजा री पदवी छोड़ राजकुमार री और भजन में लागा, जंगल में रहेगा। 24 तीर्थंकर हा, राजा हा, राजा ऋषभ देव, महावीर स्वामी हा, विमलनाथ जी हा, बड़ा बड़ा राजा रिया, नेमिनाथ जी हा, राज पदवी छोड़ और वन में जाए भजन करियो। कुछ तो इण भक्ति में पराक्रम हो जणे राज काज छोड़ियो। तो आपां इण आत्मा ने समझाओ, इण मन ने समझाओ, आपणे छोड़नो कीं नी है, आपणे पांचूं विषय छोड़ना है सिर्फ। नम्रता राखनी है, विषय वासना छोड़नी है, भजन करनो है, काम, क्रोध, लोभ, मद, लालच छोड़नो है, द्वेष भावना छोड़नी है। तो महाराज फरमा रिया है, महाराज दृष्टांत दे देन समझा रिया है कि भाई, हे जीव, हे म्हारा भाई बहना, सुनो, इतना बड़ा बड़ा जन हा, मुनि हा, ऋषि हा, अवतारी हा, वे राम नाम रा पराक्रम सूं तिरगा, पत्थर तिरगा, तो आपां क्यों नी तिरां? विश्वास दिलावे महाराज, दृष्टांत दे देन महाराज समझावे बुरकी रा ग्रंथ में कि म्हारी बुरकी में, म्हारा ज्ञान में इतो पराक्रम है। राजा जनक होम जिग करता, कयो जोगेश्वर आवे। पुरोहित अगन मिल्या उठ सामा, यूं बुरकी बरमावे। राजा जनक यज्ञ करता, कोई कियो के जोगेश्वर आ रिया है, तो यज्ञ और अग्नि उठ न हामे चाली। दान पुण्य करता दिन बीता, भगत बीज नहीं उगा। नव जोगेश्वर बुरकी हाकी, पाय ज्ञान पद पूगा। राजा जनक खूब दान पुण्य करता, समय बीत गो, घट में भक्ति प्रगट नी री। नौ जोगेश्वर आया, वा भक्ति दी और उन देश में राजा जनक प्राप्ति करी। वेद व्यास का सुत सुखदेवा, गृह तज बन बसाया। वेद व्यास जी हा, वेणा पुत्र सुखदेव जी माता गर्भ निकलता ही जन्म में जंगल में चल्या गया। वेद विद्या जाण्या जग झूठा, यूं बुरकी बरमाया। वेद पुराण जो वेणा पिताजी करता, वा सारा छोड़ और भजन में लागा। तो भक्ति में पराक्रम हो जण सुखदेव मुनि जो है जन्मता ही जंगल में जाए भजन करने लागा। नौ जोगेश्वर जनक विदेही, अमरीष आज्ञाकारी। बुरकी सुण दुर्वासा कोप्यो, लग्यो चक्र जिण लारी। राजा अमरीष बड़ा भाग्यशाली हा, सतवादी हा, और उणां भक्ति की प्रशंसा सुण दुर्वासा ऋषि राजा पर क्रोध कर लियो, श्राप दियो, चक्र छोड़ दियो। तो वो श्राप दुर्वासा रा पीछे सुदर्शन चक्र रूप में लागो। वशिष्ठ मुनि के बुरकी होती, तृणवत राजा लीनी, विश्वामित्र जी छुड़ाई बिच में, जूण अगोगत दीनी। वशिष्ठ मुनि हा, आप उणां री पत्नी ही अरुंधति, उणां कनूं भजन री विधि ली और विश्वामित्र जी उण निषाद ने बीच में छुड़ाई दी, तो तृणवत री अगोगति रेगी। राजा रघु चल्यो गुरु करणे, काशी कपिल बैरागी, जड़ भरत बोल सुणाई बुरकी, अध बिच सेना त्यागी। राजा रघु काशी में कपिल जी ने गुरु करने जावता, रास्ता में जड़ भरत जी मिलगा, वो ज्ञान दे दियो। राजा उठे सेना छोड़ और ज्ञान धारण कर लियो। गोरख की बुरकी भरमाया, करोड़ 99 राजा। 99 करोड़ राजा गोरखनाथ जी है। गोरखनाथ जी बुरकी ने 99 करोड़ राजा भरमाई दिया, राजा ने भरमाई दियो। राजपाट राण्या सुत त्यागा, बाजे परगट बाजा। 99 करोड़ राजा गोरखनाथ जी को भेद ले और राजपाट छोड़ दियो। बाल्मीक बो करम कमाया, कोटक जीव संधार्या। नारद लिख ले बुरकी नाखी, राम ही राम पुकार्या। वाल्मीकि जी करोड़ां जीवां री हत्या करता, कई कर्म करता। नारद जी एड़ी बुरकी दिया सो ज्ञान दियो, राम जी भक्ति में लागा। मारूं मारूं कहता भया मुनि, राम कहे बड़ भागी। मरां मरां कहता मुनि रेगा। तो महाराज सुमारिया है, राम कहे बड़ भागी। राम जो कहवे, राम जी री जो भक्ति करे वो बड़ भागी है। जो जो जन राम सिमरे सो मेरा सिरता। जको राम जी री भक्ति करे वे बड़ भागी, बड़ा ही भागी है। एक तो साधारण भाग रहे, एक बड़ भागी रहे। राका बाका कालू कूबा, भगत पुरातम जागी। परीक्षित कूं सिंह रिस श्राप्यो, कुल मरजाद मिटाई। 7 दिवस में सतगत पूता, सुखदेव बुरकी बाई। राजा परीक्षित ने सिंह ऋषि श्राप दे दियो। ऋषि ने कुल री मर्यादा मिटाई दी। सुखदेव मुनि अब ज्ञान दे और परीक्षित रो जो है 7 दिन में सदगति यानी उन देश में भेज दियो। खट दिलीप राजा कूं बुरकी, संत कृपा कर दीनी। आई मिरती सुण दोई मोरत, तुरत परम गत चीनी। खट दिलीप राजा वरदान हो कि जिन सेना में हम लड़ता वे, जिन सेना में शामिल रहता, उनी कदी हार नी रहती। तो देवता राक्षसां रे युद्ध रेगो। देवता राजा खट दिलीप कने आया कि माणा साथे लड़ो, आप माणे सेना में शामिल रेवो, युद्ध करो आप माणा सामने। युद्ध करियो राक्षसां हूँ, देवता जीत गा, राक्षस हार गा। और प्रसन्न रेन देवता कियो, राजा खट दिलीप, वर मांगो, देवता थाण माथे राजी है। जणे राजा कियो, मैं कांई वर मांगू, सब राम राजी, मारे जीणो बहुत थोड़ो है। जण कियो, हो राजा, दो ही मोरत बाद आपरी अनसमो है, दो पहर बाद में अनसमो है, आपने जको करनो जो कर लो। जण खट दिलीप राजा वरदान मांगियो, मने तुरंत मारा घरे भेजो। वो राजा घरे जाइन कांई करो, मेरे घरां पुरुष एक भारी, मारा घरे बहुत भारी संत है, मैं वेणा शरणा में जाऊं, वेण शरणा में जाइन अरदास करूं, तो वे केवली भगवंत है, दरियाव महाराज, बाबा जी महाराज सिरका है, वे मारो अनसमो मेटी। तो वे खट दिलीप राजा आया, आपरा घरे आया, आपरा गुरु महाराज रा शरणा में आया और 3 घंटा रे मांय एक पैर मांय भजन कराय और अमर लोक री प्राप्ति कराय। तो वो पराक्रम किणो? इण भक्ति रो पराक्रम है। संत कृपा कर दीनी, भक्ति रो पराक्रम, तुरत परम पद गत दीनी, तुरंत। प्रेम सूं राजा सब छोड़, सारा राजपाट आशा त्याग, ममता आशा छोड़ और भजन में लागा, तुरत परम गत छीनी। तो महाराज दो ही पैर मांय उण देश की प्राप्ति कराय दी। वो पराक्रम महाराज की भक्ति में है। बोलिए भगवंता ने धन्य हो धन्य, इण बुरकी से पैगंबर तार्या, और मुनि जन त्याग्या नी, ऋषभ देव तीर्थंकर तार्या, भरत भरत की राणी। इण बुरकी ऊं पैगंबरां रो उद्धार हुयो। पीर पैगंबर। देखो, आज इण धरती रे माथे है नी, सबूं ज्यादा तो माने मुस्लिम रो नाम, पीर पैगंबर रो नाम चले सबूं ज्यादा। पछे चले ईसाई धर्म, पछे चले हिंदू धर्म, बहुत कम। तो महाराज फरमावे कि जो पीर पैगंबर हा, वे या भक्ति करने उद्धार वेणो भी भगत माण में आयो है। वे भी इण भक्ति रो उद्धार, वेणो भी उद्धार इण भक्ति ऊं रियो है। तो परमात्मा लोक में ज्ञानियां रो उद्धार रियो है, जो ज्ञान करे उणरो उद्धार रियो है। रिखब देव तीर्थंकर तार्या, तीर्थंकरां रो उद्धार रियो है। रिखब देव बुरकी ते ताण्या, 5 करोड़ नर नारी। 24 तीर्थंकर 9 करोड़ जीवां नो उद्धार करियो। रिखब देव जी एकला 5 करोड़ जीवां ने लेगा। किणा पराक्रम लेगा? इण भक्ति रा पराक्रम लेगा, इण केवल ज्ञान री भक्ति रा पराक्रम लेगा। काग भुसंडी इण बुरकी काज्या, देय काग की धारी। काग भुसंडी जी इण बुरकी ने धारण कर और कागला शरीर धारण करियो। रोम ऋषि बुरकी में बीना, अमर शब्द लिव लाया। लोमस ऋषि बुरकी ली, बुरकी में लागा और इण नाम लिव में लागा। काग भुसंडी निर्भय किया, मो नहीं व्यापे माया। शेष नाग आ बुरकी सिमरे, रसना दोय हजारा। लागे नहीं भार वसुधा को, विश्वामित्र विचारा। देखो, शेष नाग जी ने कियो, भाई आप कांई चाहो? कियो सा 2000 जीभ देवो, 1000 तो मुख देवो और 2000 ही जीभ देवो। कांई करो? कि मैं राम राम करूं, 2000 जीभ राम राम। तो उण राम नाम री भक्ति रो इतना पराक्रम है कि अपनी आज वो सारी पृथ्वी है नी, आज शेष नाग जी लेन ऊभा है। इणो भार विश्वामित्र जी आपरी तपस्या रा बल ऊं लेवणी चाह्यो पण नी ले पाया। शेष नाग जी राम नाम रा पराक्रम सूं लेन ऊभा है। तो महाराज हमारे वो पराक्रम इण राम नाम में। आद ऋषि ब्रह्मा को बूझ्यो, बुरकी कहो विचारा। मिलियो न अरथ हरि जब दीनो, होई हंस अवतारा। सनकादिक ऋषि ब्रह्मा जी कनूं वो भेद पूछियो तो जवाब नी मिलियो। आ बुरकी नारद में नाखी, मा विष्णु बैकुंठा। मिलिया गुरु छूटी 84, सतगुरु बिन सब झूठा। नारद मुनि है आखिर कालू जी धीवर ने गुरु करिया ना ज्ञान लियो, वेणी 84 मिटी है। जण महाराज फरमायो है, सतगुरु बिन सब झूठा। सतगुरु जी महाराज शरणा में जावां, जण वो बुरकी रो ज्ञान मिले, वे अपणा माथे हाथ रखे, वे अपणा माथे निजमेहर करे, जण वो ज्ञान अपणा घट में आवे, और ज्ञान घट में आवे, जणा भक्ति प्रेम सूं रेवे। तो महाराज फरमा रिया है, इण भक्ति में तो पराक्रम है, जो कोई भी जात पात, शरीर, अंग, लक्षण रो कोई कारण नहीं है कि भाई मैं 5 साल हूँ, मैं 60 साल हूँ, कोई कारण नहीं है। मैं ऊंच कुल हूँ, मैं उन कुल हूँ, कोई कारण नहीं है। मैं धनवान हूँ, मैं गरीब हूँ, उणो कोई कारण नहीं है। मैं पापी हूँ चाहे मैं धर्मी हूँ, उणो कोई लेणो देणो नहीं है। नम्रता हूँ सारा आय शरणा में और महाराज ने अरदास कर और जो भक्ति धारण कर नियमित रूप से भजन करे तो महाराज फरमा रिया है वा आत्मा पार पहुंचे। ओ इण भुरकी में इण महाराज केवल ज्ञान रो पराक्रम है और सार ओ हीज है। सत्संगत महाराज री मिलती रहे तो आ ज्ञान री चोट अपणे मन ने लागती रहे, आत्मा ने लागती रहे, उण सूं लेणो बंधे महाराज री सत्संगत सूं और पुनवानी बंधे, भाव बंधे। तो महाराज फरमा रिया अपणे 2 दिनों महाराज रो मेळो है अठे, सतगुरु जी महाराज रो, और भाई सान संतजन पधारियोड़ा है। जितो आपां लाभ ले सकां, भागता, दौड़ता, चलता फिरता, ज्यूं समय मिले, ज्यूं सत्संगत रो। सब जणा गृहस्थी आपां, सब रा काम है, ज्यूं समय मिले, ज्यूं 2 दिन फुल लाभ लेवो। और महाराज ज्यूं बैसा की सत्संग सेवा सिमरन रो फायदो लेवो जितो कम है। बाकी तो आज नरदे शरीर कमजोर रहणो है, आयु घटनी तय है, अंत समो तय है, और जीत रा निशान सिर्फ महाराज री भक्ति है। राम सभा में राम राम सा, पधारो भाई सा।